हे प्रभु आशुतोष शंकर भगवान तुमर कृपारु ठाकुरे तुमर कृपारु ए कर्णाटक टकर सकल ऐश्वर्यर अधिकारी होई मध्य ए सप्त संध राजा चंद्रकेतु आज अपत्रिक निंदर निडिबकु सह्य करि पारु नाही ठाकुरे। पानी बिना मीना जेपरि हुई अस्थिर आउ नीर समीरण बिना जेपरि वृक्षलता हुंती अस्थिर ठीक सही परि ठाकुरे ठीक सही परि मजी संतान संतति बिना अस्थिर होई पड़िछि। सतेक मो जीवन रे पूर्णिमा आसीबनी प्रभु सतेक मो जीवन आकाश रे असंपूर्ण जनता पूर्ण होई पुणी थरे मो जीवन आकाश रे उइबनी जहा तुमर इच्छा ठाकुरे सब हेउछि तुमर इच्छा। हाँ हाँ सब तो हेउछि तुमर इच्छा। स्वामी कौन चिंता करूछ स्वामी कौन चिंता करूछ? अरे नायक तबिनी एमिति आम राज्यर प्रजा मान कथा मो चिंता करुଥିଲି सेपाने किपरि शांति समृद्धि रे जीवन यापन करिवे एई कथा को मो चिंता करुଥିଲି कादम्बिनी। आ तुम सुख सहर रे निया लागिथिबा कथा मध्ये चिंता करूथिल ना? अरे मो काहे चिंता करिवि? अरे कर्णाटक टकर अधीश्वर होई मो जदि चिंताग्रस्त हेबी तेबे मो प्रजा मानकर अवस्था कोन हेबो तुमे जानि पारुछ त? जानिछि स्वामी सब जानिछि पुराण शास्त्र रे लेखा अछि बन पोड़ी गले समस्ते जानती मन पोड़ी गले जानुछि किए कहीं की जानिछ स्वामी? कादम्बिनी से अग्निर शिखाटा हेउछि बहुत ऊर्ध्वरे आउ ता पाखरे वास करुथिबा पशु पक्षी कीट पतंग तरुलता से अग्निर शिखारे केमिति डहक विकल होई मरंती भी समस्ते जानती। हेले बन पोड़ी गले से मनुष्यर प्रतिछबि रु ही जना पड़ी थाए ता जीवन रे से केते दुख कष्ट पाउछि बोली से मनुष्यर प्रतिछबि रु ही जना पड़े स्वामी। कादम्बिनी से मनुष्यर प्रतिछबि रु ही जना पड़ी था। अरे कादम्बिनी अरे तुमे कौन कहबेको चाहुछ मु संपूर्ण बुझी न पारिले मध्य किछि किछि बुझी पारुछि कादम्बिनी। अरे किए कहुछि हमर संतान संतति नाही बोली? अरे हम राज्य रे प्रजा माने हेउछंती पर हमर संतान संतति से माने को मुख को देखि कोन आमे पुत्र आ पुत्री र सुख उपलब्धि करि परिबा नाही? स्वामी कादम्बिनी मु तुमको गोटिए कथा कहबी तमे मो कथा रखिबो? निश्चय कादम्बिनी निश्चय। अरे तुमे कहिबो आ मु पुनी तुम कथा रखिबिनी कुह कादम्बिनी। अरे कुह तुम मन रे जहा उकी मारुछि तबे निर्भय रे मगरे कुह कादम्बिनी। अरे तुमे कोन कहिबा चाहुछ कुह? तमे अन्यत्र विवाह कर। मना करनी स्वामी मना करनी तमे अन्यत्र विवाह करी सुखरे संसार कर। कोउ दिन जाई आपत्ति करिबिनी कि कोउ दिन जाई तम आगरे गुहारी करिबिनी। तमे अन्यत्र विवाह करी सुखरे संसार कर स्वामी तमे अन्यत्र विवाह करी सुखरे संसार कर। अरे कादम्बिनी अरे तुमे कोन कहछ तुमे ठीक रे बुझी पारुछ त? अरे तुमे किपरि भाबी पारिलो तुमे किपरि भाबी पारिलो मु तुम सहित अन्याय करी अन्यत्र विवाह करि पारिबी बोली? नाय कादम्बिनी तुमे मते जेते बाध्य कले मध्य मु कदापि तुम कथा रखि पारिबिनी कादम्बिनी। केबे नुहे सबकु तम कादम्बिनी राण एते वर्ष काल संसार कला परे मध्य तम कोल रे गोटाए संतान टिए देई पारिलिनी सेइथि पई कहूची तमे अन्यत्र विवाह कर सुखरे संसार कर स्वामी तमे अन्यत्र विवाह कर। अरे कादम्बिनी तुमे शेषरे तुम नियम मते पकाई देलो काहे कि कादम्बिनी काहे कि तुमे मते तुम नियम पकाइलो? हे नाही कादम्बिनी तुमे मते क्षमा करि दियो मु कथा भी अन्यत्र विवाह करि परिबिनी कादम्बिनी
ମୁଁ କଦାପି ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ କରିପାରିବି ପ୍ରାଣଧନ ଅଭାଗିନୀ କଥା ଥରେ ତୁମେ ମାନ ଆହେ ପ୍ରାଣଧନ କରୁଛି ମିନତି ଆହେ ପ୍ରାଣପତି କରୁଛି ମିନତି ଆହେ ପ୍ରାଣପତି ସୁଖେ ପାଳ ତୁମ ପ୍ରଜାଗଣ ଆହେ ପ୍ରାଣଧନ କରିବିନି କେବେ ପ୍ରତିବାଦ ଦାସୀ ହୋଇ ସେବୁ ବିପଦ କରିବିନି କେବେ ପ୍ରତିବାଦ ଦାସୀ ହୋଇ ସେବୁ ବିପଦ ଧରୁଛି ଚରଣ ମାନବ ବଚନ ଧରୁଛି ଚରଣ ମାନବ ବଚନ ସୁଖେ ପାଳ ତୁମ ରାଜଧନ ଆହେ ପ୍ରାଣଧନ ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ କରନାଥ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ତୁମ ମନୋରଥ ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ କରନାଥ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ତୁମ ମନୋରଥ
ତମେ ମନା କରନି ସ୍ୱାମୀ ତମେ ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ କର ସୁଖରେ ସଂସାର କର ସ୍ୱାମୀ ତମେ ସୁଖରେ ସଂସାର କର ଆରେ କାଦମିନୀ ତୁମେ ମତେ ଯେତେ ବାଧ୍ୟ କଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ କଦାପି ତୁମ ସହିତ ଏତେ ବଡ଼ ଅନ୍ୟାୟ କରିପାରିବିନି କାଦମିନୀ କଦାପି ମୁଁ ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ କରିପାରିବିନି ହେଲେ କାଦମିନୀ ଆଜି କାହିଁକି ମୋ ମନରେ ଏକ ଅପୂର୍ବ ଅନୁକମ୍ପା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି କୋଉ କଥା ସ୍ୱାମୀ ହଁ କାଦମିନୀ ମୁଁ ଯିବି ମୋର ଆରାଧ୍ୟ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ଆଶୁତୋଷ ଶଙ୍କରଙ୍କ ନିକଟକୁ ସ୍ୱାମୀ ଆଉ ତାଙ୍କୁ ଯାଇ ଜଣାଇବି ମୋ ଅନ୍ତରର ଦୁଃଖ ଆଉ ସେ ଯଦି ସହାୟନ୍ତି ତେବେ ନିଶ୍ଚୟ କାଦମିନୀ ନିଶ୍ଚୟ ଆମର ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖର ଅନ୍ତ ଘଟିବ କାଦମିନୀ ଆମର ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖର ଅନ୍ତ ଘଟିବ ତମେ ସତ କହୁଛ ସ୍ୱାମୀ ଦେବଦେବ ମହାଦେବ ଆମର ଗୁହାରି ଶୁଣିବେ ନିଶ୍ଚୟ କାଦମିନୀ ସେ ନିଶ୍ଚୟ ଅପୁତ୍ରିକ ଦୋଷରୁ ଆମକୁ ମୁକ୍ତ କରିବେ ନିଶ୍ଚୟ କାଦମିନୀ ନିଶ୍ଚୟ କାହିଁକି ନା ମୋ ପ୍ରଭୁ ଆଶୁତୋଷ ଶଙ୍କର ଅଳ୍ପକେ ହୋଇଥାନ୍ତି ତୋଷ ଏଇ ଦେଖୁନ ମାର୍କଣ୍ଡେୟ ଋଷିଙ୍କ ପିତା ମାତା ଥିଲେ ଅପୁତ୍ରିକ ତାଙ୍କ କୋଳରେ ଦେଇନ 12 ବର୍ଷର କୁମାର 120 ବର୍ଷ ଆୟୁଷ କରିଲେ କରୁଣା ଆଉ ସେ ଯଦି ସହାୟ ହେବେ ତେବେ ନିଶ୍ଚୟ କାଦମିନୀ ଆମର ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖର ଅନ୍ତ ଘଟିବ କାଦମିନୀ ଆମର ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖର ଅନ୍ତ ଘଟିବ ଯାଅ ସ୍ୱାମୀ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କୁ ଆରାଧନା କର କାଦମିନୀ ସେ ହିଁ ଆମ ଗୁହାରି ଶୁଣିବେ ସ୍ୱାମୀ ସେ ହିଁ ଆମ ଗୁହାରି ଶୁଣିବେ ହଁ କାଦମିନୀ ଆଜି ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଚାଲିଯିବି ମୁଁ ସେହି ଘର ଅରଣ୍ୟକୁ ଆଉ ସେହିଠାରେ ଯାଇ ମୁଁ କରିବି ତପସ୍ୟା ହେଲେ କାଦମିନୀ ମୁଁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଭାବୁଛି ଆମ ରାଜ୍ୟର ଦାୟିତ୍ୱ ଆଉ ଆମ ପ୍ରଜାମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ଆମ ବିଶ୍ୱସ୍ତ ସେନାପତିକୁ ମୁଁ ଦେଇଯିବାକୁ ଚାହୁଁଛି ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ବିକ୍ରମ ସିଂ अरे सेनाध्यक्ष विक्रम सिंह प्रणाम महाराज सेनाध्यक्ष विक्रम सिंह महाराज किछि दिन पई मु दूर यात्रा करूछि महाराज फेरिबा हुए तुमर विलंब होई पारे महाराज आ मु फेरिबा पर्यंत भाबिछि तुमको मो राज्यर दायित्व आ मो प्रजामानकर दायित्व मु तुमको देइजिबाकू चाहुछि महाराज आपण को आदेश पालन करिबा मोर सौभाग्य महाराज ता छडा आपण को आदेश को मु स्वागत करूछि महाराज मु स्वागत करूछि धन्यवाद विक्रम धन्यवाद कादमिनी आसो कादमिनी मासुची कादमिनी मासुची मोर फेरिबा हेतु विलंब होई पारे आ मो फेरिबा पथ को चाहि तुमे कदापि विव्रत हेबो नै कादमिनी मते हसी हसी विदाई दे कादमिनी तुमे मते आजी हसी हसी विदाई दियो जाओ स्वामी भलरे भलरे फेरी आसी कादमिनी सेनापति विक्रम सिंह महारानी मु भी गोटी अन्य काम रे बाहर को जाउची महारानी आसीबा हुए तो विलंब हेई पारे महारानी हेले प्रजा मानक प्रति लक्ष्य रखिथिबो महारानी प्रजा मानक प्रति जेमिति किछि भी अन्याय न हुए आपण को आदेश शिरोधार्य रहिबा आपण सेथि पई चिंता करिबा किछि आवश्यक नै आपण को आदेश अनुसार ए प्रजा मानक दायित्व म सुचारू रूपे पालन करिबि रानी म सुचारू रूपे पालन करिबि मु आसुची सिंगा महांती रानीमा प्रजा मानक प्रति लक्ष्य रखिथिबो रानीमा आसीबा हुए तो मोर विलंब हेई पारे हाँ, ठीक कथा हेले रानी। सेथि पई किछि भी चिंता करिवोनी नाई रानीमा आ गोटिए कथा मने रखिथाओ को कथा रानीमा मु बाहर को जाउची बोली प्रजा माने जेमिति किछि भी न जानंती नाई नाई रानीमा ए तमे कहिबा तम कथा हमें रखिबुनी किछि हबनी टिकाले पुओ जानिमे मु आसुची विक्रम सिंह महारानी तमे भी गोटिए कथा मने रखिथाओ महारानी मु बाहर को जाउची बोली जेमिति महाराजा भी न जानंती महारानी आसीबा हुए तो मोर विलंब हेई पारे हेले जेमिति महाराजा ए कथा न जानिबे मु आसुची विक्रम सिंह महारानी मु आसुची सुंगा महांती लगिला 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 बढ़िया माबुलु हाँ ये मते भी भलो लागिला हाँ तले गोटे जिनिस काई की गंधेला भलिया लागे बंधैला अबे केउ कथा माबुलु केउ कथा में सुंग এই
ରାଜା ଦୂରକୁ ଯାତ୍ରା କରିବା ଆଉ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ରାଣୀ କୁତୁ କୁତୁ ହେଇ ଯିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଶୁଙ୍ଗ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବୁଝିବ ତୋର କିଛି ଦରକାର ନାହିଁ ରେ ଶୁଙ୍ଗ ସମୟ ଆସିଲେ ସବୁ କଥା ତ ଠିକ ଭାବରେ ବୁଝିପାରେ রাজা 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 চন্দ্রকেতু মনরে চিন্তা করিথিবা সাটা তার ସବୁଦିନ ପାଇଁ ଆଶାରେ ରହିଯିବ ରେ ଶୁଙ୍ଗ ଖେଳିବି ରେ ଶୁଙ୍ଗ ଏମିତି ଖେଳ ଖେଳିବି সেই খেলরে রাজা রানী দিটা পড়ি খালি ছটপট হেবে রে শুভ খালি ছটপট জালি দেবী জালি পড়ি ছাড়খাড় করি দেবে এ রাজবংশকে ଆଉ ଆନନ୍ଦରେ ଭୋଗ କରିବି ଏ କର୍ଣ୍ଣାଟକ କଟକ ରାଜ ସିଂହାସନ ଶୁଙ୍ଗ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ମୁଁ ବସିବି ଏ କର୍ଣ୍ଣାଟକ ରାଜ ସିଂହାସନ আরে করিড কৌশল ভিআইবি খেল বসিবি এ সিংহাসনে আরে করিড কৌশল ভিআইবি খেল বসিবি এ সিংহাসনে মন্দকু কর্ণাটক সম্রাট পাঠ করিবি জীবনে ভুগিব বপদশ বাবু বংশ করিবি আরে নথিব মাউস নহব বংশী ন নাচিব কেবে রাধা সেদিছিল পথ পরিষ্কার দেবাকু নথিব বাধা অর্থ দিবসে ভান লিপ্ত ହେବ নিশ্চয় আরে তা মুন্ডে দেবী মেচা দুঃখ সুখକୁ ଥିବ ঢাଳିବି বেনি চক্ষু খোলি পাদে দেবী দলি হস্তে ধরাইবি থালি বৃথা গর্জিলে কলি সুমরে কান্দিব সুপ বৃথা ସବୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ବୁଝିଗଲି ପ୍ରଜାମାନେ ସିନା ଭୟରେ କହିପାରୁନାହାନ୍ତି ହେଲେ ଏମିତି ଅପୁତ୍ରିକ ରାଜା ଏ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ଅମଙ୍ଗ ସେ ମରିବା ଉଚିତ ঠিক কইছো କାଲି ରାତି ପାଇଲେ ରାଜ୍ୟ ଚାରାକୁ ବୁଲି ବୁଲି କହିବି আচ্ছা ଆମ ମାପୁର ରାଜାକୁ ମାରିକି ନୂଆ এই সুগ अबे सोला सुंगा अबे कौन कहिलो तो ମାପୁର ଯେ ଏତେ ବଡ଼ କଥାଟା ଲୁଚେଇ ରଖିଥିଲ ଏ ଆଜି ଯାଏଁ କହୁନଥିଲ কথা अबे केउ কথা ତମେ ଲୋକ কেউ কথা তোতে মু আজি পর্যন্ত লোচাই রাখিছি अबे কেউ কথা ତମେ ଲୋକ କହିଲନି ମୁଁ ଶଳା ହେବି ଆଉ ତମେ ମୋ ଭାଇ এই সুগো
এই সময় মোহরে লগাম দেয় এই সময় তা নহলে মারো মারো ততে মো জীবনরু মারি দেবি সব পরে তো মনে রাখিথেব ମୋ ସେନାଧ୍ୟକ୍ଷ ବିକ୍ରମ ବଳିଆର ମୋର କଥା କମ୍ କାମ ବେଶୀ ଲାଗିବ ଲାଗିବ ବଢିଆ ଲାଗିବ কথা কম কাম বেশি তুই সুন্দর মাহাতিকে চিনুনু রে বাপা মু রাজাঙ্কর সবা তলুটা মোর কাম কম কিন্তু ওজন বেশি বাল না